राम लखन होगे बनवासी गा राजा दशरथ के, राम लखन होगे बनवासी। लखन सिया रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय। मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचरित मानस के सुनइया जम्मो दीदी, भाई, बहिनी, लइका, सियान मन ला आज पुनः हमर सीजी चंदू परिवार की ओर से आप ला बहुत, बहुत, बहुत धन्यवाद भैया। आज भगवान के पुनः हमर ऊपर कृपा होहे कि आप मन ला आज हम फेर भगवान श्री रामचंद्र जी के जेन अमृतमय गाथा हे, ओला सुनाए के प्रयास करबो। वैसे तो भगवान के कथा बहुत ही अगम अपार हे भैया, एला बड़े बड़े ऋषि मुनि मन, महात्मा मन पार नइ पाइस, त हम तो एक तुच्छ बुद्धि के इंसान अन, आप मन ला सुनाए के प्रयास करबो, अउ गलती होही तेला क्षमा प्रदान करहा। त चला गीत संगीत ला शुरू करथन। गीत संगीत ला शुरू करे से पहिली हमर कलाकार मन से आप ला मैं कुछ परिचय करा दंव, फिर हमर गीत संगीत ला शुरू करबो। तबला म जिन हमला संगत प्रदान करत हे, ओखर नाम हवय बुधारू। ए आज आप ला तबला के माध्यम से विभिन्न प्रकार से बजा के सुनाही, त आगे वीडियो म जरूर देखव। अभी जेन आप ला बढ़िया सुंदर सुंदर गीत सुनाही, ओखर नाम हवय भाई चंदू। अउ टीका के स्थान म विराजमान हवय हमर श्री दयाल कका। ए आज आप ला भगवान श्री रामचंद्र जी के कथा ला टीका के माध्यम से सुनाही। त चला वीडियो ला शुरू करथन। रामचरित मानस गंगा ला, रामचरित मानस गंगा ला, गली गली म बगराए वो तुलसी के लिखना गाँव गाँव म। ये दे, ये दे भैया गा तुलसी के लिखना गाँव गाँव म। तैं भजन कर ले रे भैया, चोला तर जाही गा भजन कर ले। तैं भजन कर ले रे संगी, काया तर जाही जी भजन कर ले। मानस गंगा ला छोड़ के झन जा हो, मानस गंगा ला छोड़ के झन जा, प्रेम से तैं नहा ले गा, तन मन ला हरिया ले गा। प्रेम से तैं नहा ले गा, तन मन ला हरिया ले गा। सियावर रामचंद्र की जय। चल श्री दयाल कका, टीका ल कही। हाँ बाबू, हाँ कहत हँव। बिनु सतसंग न हरि कथा, तेहि बिन मोह न भाग। मोह गए बिन राम पद, होई न दृढ़ अनुराग। लखन सिया रामचंद्र की जय। कथा प्रसंग भैया बहुत ही सुंदर चलत हे। भगवान राम जौन हे भैया, छोटे भाई लक्ष्मण के साथ माता सौरी के आश्रम म पहुँचे हे भैया। माता सौरी जौन हे, भगवान राम के रास्ता देखत देखत रोज भैया रास्ता म फूल ल बिछावय, मोर राम आजे आही, काले आही, आज नइ आही त काल आही। मन म आस लगा के सौरी जौन हे भैया, रोज प्रभु के लिए सुंदर सुंदर पुष्प ला के रद्दा म बिछावय भैया, अउ ओखर रास्ता देखय। दाई सौरी ला ए विश्वास रहय कि भगवान एक दिन मोर अंगना म जरूर आही कहिके। अउ अइसे ही होइस, भगवान ओखर अंगना म गइस। त सज्जनो, भगवान ला यदि हम तन मन धन से बलाबो, त भगवान जरूर हमर एक दिन हमर पुकार सुनथे। जइसे कि सौरी के अंगना म आइस, वइसे भगवान हमर कष्ट दूर करे बर जरूर आथे। त भगवान के नाम ला कभी नइ भूलना चाहिए। बोल सियावर रामचंद्र की जय। अभी हमर श्री दयाल कका आप ला बहुत बढ़िया सौरी के बारे म बताइस कि सौरी कइसे भगवान श्री राम के रास्ता देखय। आव एही बारे म एक सुंदर सा भजन सुनात हँव। आजे आही, काले आही, सांझे ले आही, बिहाने आही, फुटहा करम ल मोर जगाही। मोर घर राम जरूर आही, मोर घर राम जरूर आही। आही, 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 मोर घर राम जरूर आही, मोर घर राम जरूर आही। दाई सौरी जेन हे भगवान राम के लिए का का तोड़ के रखे रहे, सुनव गीत के माध्यम से। जिमी जिमी कांदा ला राखे रहेंव तोड़ के, मीठे मीठे बोइर ला राखे हवंव तोड़ के। कांदा कुसा ला ओहा खाही, खोवा मिठाई कहाँ ले पाही, बोइर के भोग वो लगाही, मोर घर राम जरूर आही, मोर घर राम जरूर आही। तीना धीना धीन, तीना धीना धीन, तीना धीना धीन हा। तीना धीना धीन, तीना धीना धीन, तीना धीना धीन हा। अउ जाते जाते एक बहुत ही बढ़िया अउ भजन सुना देथन। राम लखन होगे बनवासी गा राजा दशरथ के, राम लखन होगे बनवासी। राम लखन होगे बनवासी गा राजा दशरथ के, राम लखन होगे बनवासी।